बी डीजे बज्जना शुरू होई जंदा। पैह्ले पराने जमाने च ब्याह् होंदे हे ते अस दिखदे हे भई बड़ियां घोड़ियां, सुहाग गाने, शुभ लग्गने कम्म होंदे हे। अज्जकल घोड़ियें सुहागें दी जगह आई गेदा डीजे। ते जिसलै ओह् नूंहां डीजे सुनियै औन ते फिर उ'नें अगर घरा च डीजे बजाई ओड़ना ते फिर दोश ओह्दा ते नेईं? दोश सारें दा, फ्ही घरै आह्लें दा। उ'आं नांऽ केह् ऐ थुआढ़ा? मेरा सरला उप्पल। सरला जी, पता लग्गेआ भई पुत्तर ब्याहे दा ऐ। हां। ते नूंह् शैह्रू ऐ। नूंह् शैह्रू ऐ। शैह्रा आह्लियां कुड़ियां आखदियां पढ़ी लिखी दियां ते बड़ियां होंदियां शैल, नौकरी पेशे आह्लियां होंदियां न। हां। उ'आं चौंका कि'यां सांभना, ओह्दा ज्ञान घट्ट गै होंदा। ओह् निं। ओह् चाह्, हून चाह् बनाने आई गेई ऐ। चाह् बनाई लैंदी ऐ। चाह् बनाई लैंदी, दस्सी दस्सी चाह् आई जंदी बनाने। कोई टोस्ट टास्ट बनाई लैंदी बेचारी, होर केह् आना? ते जां फिर बिस्कलां बनाने आई जंदी अजकल कुड़ियें गी। हां, ओह् बी ऐ, ओह् अजकल नैट्ट पर सब दिक्खी लैंदियां ते बनाई लैंदियां। उ'आं थुआढ़ा बेल्ला हा जेह्ड़ा आखदे सवेरै कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै चौंका सांभी लैना। हां। ढोडें गी आटा मली मलियै शैल ढोडे बी पकाई लैने, पर अज्जकल इ'नें ढोडे पचांदियां गै निं, ओह् आखदियां, "नेईं, बिस्कलां ते मोमो उ'ऐ ठीक न।" जां थुआढ़े ओह् नेईं, जेह्ड़े अजकल जाच दस्सी लफाफे पर। ढोडे दे? ओह्, लफाफे पर इन्ना सोह्ना ढोडा बनदा, दस्सी ओड़ी, कुड़ी बी ते नूंह् बी। शैल कम्म तां। मतलब, इ'यां ओह् जेह्ड़ा पैह्लें चंडी चंडियै चंडी चंडी, फ्ही लफाफे इ'यां करदे जाना, ओह् बड़ा शैल बनदा, हत्थ कोला बी शैल बनदा ओह्। जमाना बदला दा भाई, तुस बी सिक्खी लैओ, जि'नें नेईं औंदा। बेलने कन्नै बी बेली लैंदियां न ढोडा। बेलने कन्नै निं, ओह् बेलदियां न, पर मिगी निं औंदा, में लफाफे कन्नै। ओह् चकली बनानी ते ओह् लफाफे रक्खना, इ'यां, इ'यां, इ'यां करना, ओह् बड़ा शैल गोल बनी जंदा। ते जेह्ड़े पराने बजुर्ग हे, चु'ल्ली दे कंढै बेहियै इ'यां, इ'यां बड़े बनांदे हे, बड़े शैल। ओह् ढोडे निं हे इ'यां बजांदे। बड़े शैल बनांदी। नेईं, ओह् ढोडे हत्था कन्नै नेईं चढ़दियां, ते ओह् केह् करदियां हियां, नूंहें कोला डरदियां, नूंहें गी किश नेईं पौंदा, ते उं'दे नाम पर गै चंडे मारदे रौंह्दियां हियां ते आखदियां, तुसें बी, हैं? नेईं, होंदा होना। आ, नांऽ लैंदियां हियां बिच्च बिच्च, आ कुत्तियै चढ़ी लैने आह्ली ते हून बी हैन बथ्हेरियां, ऐसी गल्ल निं ऐ। पर इक चीज ऐ, आखदे पढ़ी लिखी दी पीढ़ी आवा दी ऐ, हां। नौकरी पेशे आह्लियां, ओह् कम्म करन जां नौकरियां करन? हां, स्हेई गल्ल ऐ, जिन्ना जिन्ना होऐ ठीक ऐ। नगद थ्होई जान ते फ्ही केह् लोड़ ऐ उं'दे कोला कम्म कराइयै? नेईं बी देन तां बी ठीक ऐ। पुत्तर ते देन नी। उ'आं तली पर टकांदे पुत्तर पैसे कदें? हां, टकांदे ऐ। नूंहां दे सामनै जां चोरी? नेईं, सामनै टकांदा मेरा मुड़ा ही मैनेजर ऐ, सामनै टकांदा, नूंहां सामनै दिंदा मिगी, ओह्दे कोला बी दोआंदा। नेईं, केईं बारी अस दिक्खने आं भई पुत्तर पढ़ाई पढ़ाइयै ते तुस बड्डा करी लैओ, बड्डे औह्दे पर लेई जाओ, ते जिसलै बगानी धीऽ औंदी ऐ ते ओह् आखदी, "हक्क मेरा, हून थुआढ़ा निं ऐ।" आखदियां ते हैन, कोशश ते बड़ी होंदी ऐ, हां। पर चलो ठीक ऐ, जि'यां चला दा बड़ा सोह्ना। अज्जकल उ'आं बी आखदे, "में नगद तनखाह् निं औंदी ऐ घर, ओह् एटीएम रक्खे दा, ओह् कढांदे गै उन्ना जिन्ना खर्चना होऐ।" पैह्ले मां प्यो गी चाऽ होंदा हा भई तली पर पैसा आवै। टकांदे हे, भाई पैह्ली तनखाह् ते गोदी पाई ही। पैह्ली गै पाई ही जां बाद च बी? नेईं, बाद च दिंदे, जिन्ना जरूरत पौंदी इन्ने देआ दे न। जरूरतां थुड़दियां जंदियां हियां ते उं'दी जेब तंग होंदी जंदी ऐ। होंदी जंदी ही। चलो, पैह्ले पैह्ले जैदा दिंदे, फिर आस्ता आस्ता घटदे जंदे। ओह् फिर ओह् अपना बी फैमिली I जंदी ही उं'दी, करन केह् फिर। बाद च फिर मां प्यो तां गै आखदे हे, "पुत्तर ब्याहेआ ते गेआ, नोट बनाया ते गेआ।" बनाया ते गेआ। पर ओह् जमाना चेता करो, जिनें दिनें नौकरी पेशे बिच घट्ट होंदे हे, कम्म धंधा गै करदे हे ज्यादा घरा दा, जिमींदारी करी लेई। मेह्नत कश जेह्ड़ा लोक होंदे हे, ओह् आपूं बिच्चें इकजुट रौंह्दे हे, किट्ठे रौह्ना। एकता थवाक बड़ा हा। दरानी जठानी दे बिच बी आपूं बिच्चें प्यार होना हा। हां। इक दूए दे सिर फरोलने कन्नै ढिड्ड बी फरोली लैने बेहियै कम्म धंधा करने दे बाद। हां। ते अज्जकल अगर दो पुत्तर न घरा च, दौनें मूंह् बक्खरे बक्खरे जोड़े दे होंदे न। ओह् ते ऐ। आपूं बिच्चें जेह्ड़ियां दरानी जठानी दी बनतर गै निं रेह्दी। हां, जमाना बदली गेआ हून ते। केह्ड़ा जैह्र आवा दा? कोई पता निं लग्गा दा कुद्धरा आवा दा, पांडवें आह्ला आवा दा जां कौरवें आह्ला आवा दा। पर पैह्ले ते आखदे हे भई किट्ठे बौंह्दियां हियां, गल्लां करदियां हियां ते आपूं बिच्चें जेह्ड़ा मनमटाव होंदा, निकली जंदा हा। निकली जंदा हा। पर जे केईं अज्जकल आखदे कोई बगानी फलाने आह्ली देई गेई ऐ, थोह्ड़ी फूक भरी गेई तां घर टुट्टा दा। हां, एह् ते है गै, आखदे ते है गै न, कोई आई जा तां आखदे, "एह् करी गेई, किश बकाई गेई इसी।" पर कोई कुसै दे बकाए दे कदें घर टुट्टे? ना। अपनी नीयत साफ होनी चाहिदी, घर कदें निं टुटदे। बिल्कुल सच्च गला करदे दोस्तो। हां। अगर कोई कुसै दी चुक्क सुनियै अपना घर बार त्रोड़ै, ते ओह् अपनी गलती ऐ। कुसै दे आखने पर कदें घर निं टुटदे। पर अस मजाक आह्लियां गल्लां 50 करने आं, पर अस बी पता ऐ भई अज्जकल दी पीढ़ी नमीं पढ़ी लिखी दी बी ऐ, इ'यां ते बोलदी निं ऐ। ते जिसलै ज्यादा गै कोई भांडा भरोची जा ते मेरे फिर कुफर शैल करदियां न, फिर अपना बुआल कड्ढी जिसलै बोलदियां फिर चुप्प निं करदियां। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा। हून इक शैल जेहा धमच्चड़े आह्ला गीत अगर में आखां, कोई नच्ची गाइयै सनाने आह्ला, ते ओह् उम्मीद रक्खी सकना। आ, बथ्हेरियां न, नच्चदियां न सारियां, नच्चो, गाओ गीत, पाओ गिद्दा। पर जिंदी जिंदी सेवा शैल होआ दी घर नूहें कोला, ओह् सारियां नच्चियै गै दस्सना। इस्सै पिंडे दा लंबड़।